जय मसीह की सब कोई के। ऐसमें हमारे बीच में फिर से एक छोटका वचन के मैं लिखे हैं और ऐस कर वचन हमर लेकिन बहुत ही जरूरी और महत्वपूर्ण वचन है के और के एक परमेश्वर कर एक अनोखा प्यार कर बारे में मैं बताए जाना। एक ऐसा प्यार कर बारे में जिस स्वर्ग ब्रह्मांड के छिड़ के तोर लगिन अलग, जिस स्वर्ग सारा के छिड़ के पूरा मनवा कर लगिन अलग। ऐसे में बताए चाहना कि परमेश्वर तोर से बहुत ही प्रेम करेला, परमेश्वर तोर से बहुत ही मया करेला। वो ईश्वर इतना प्यार करेला कि सारा के छिड़ के इस धरती में ओके आवे पड़ला ओके प्यार कर वजह से। ऐसे भी परमेश्वर कर एक महान प्रेम कर बारे में मैं बताए चाहना। वो परमेश्वर तोर से बहुत ही बेहद वो प्यार करेला, सिकर बारे में मैं बताए चाहना। काले कि वो परमेश्वर हम इनके बनाए है, ऐसा में ओकर सृष्टि है कि वो परमेश्वर तो के बनाए है कि बाइबल बताएला से कल लेकिन तोर से बहुत ही प्यार करेला। जब हमें बाइबल में देखिला, यूहन्ना कर किताब में 3:16 में कहेला और ओकर अनुसार से जा हमें पढ़िला तो हम यहाँ देखे सकीला वो परमेश्वर कर एक अनोखा प्यार कर बारे में मैं पढ़े चना और बीच में हमें ध्यान से हमें सुनो। परमेश्वर जरूर से हम इनके इस वचन कर द्वारा वो बातें करी कह के इस प्रकार से लिखा है, क्योंकि परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम रखा कि उसने अपना एक लौता पुत्र दे दिया, ताकि जो कोई उस पर विश्वास करे वह नष्ट न हो परंतु अनंत जीवन पाए। यह इस प्रकार से कहेला काले कि परमेश्वर जगत से बहुत ही प्रेम करलक और एगो अपन एगो बेटा की संसार में दे दिला, ताकि जे ओकर पर विश्वास करी वो नाश नहीं हुई लेकिन अनंत काल कर जीवन की पवी, वो एक युगानुयुग कर जीवन की पवी, वो एक हमेशा हमेशा काल कर एक जीवन की पवी। बाइबल बताएला, लेकिन जे व्यक्ति ओकर पर विश्वास करेला केवल अनंत जीवन या हमेशा काल कर जीवन ओहे केवल पावेला। मोर भैया और बहन में बताए जाना ऐस तोर लेकिन एक एक मौका है के वो अनंत जीवन के पाए कर लगिन, एक युगानुयुग काल कर जीवन के पाए कर लगिन तो लेकिन ऐसे एक अच्छा अवसर है कि कल की परमेश्वर तोर से बहुत ही प्रेम करेला। इस वचन कर द्वारा मैं बताए चाहना कल को ईश्वर को तोके बनाए है, वो ईश्वर को मोके बनाए है, वो ईश्वर के पूरा ब्रह्मांड के बनाला, पूरा संसार कर हर एक लोग मन के यहाँ बनाए है से कल लेकिन वो बहुत ही प्रेम करेला। लेकिन एक ऐसा चीज है जिकर से मैं परमेश्वर का प्रेम से हमें दूर हुई जाला, सिकर बारे में बताए चाहना। और है कि रूमी कर पत्री 3:23 में कहेला इस प्रकार से, इसलिए कि सब ने पाप किया और परमेश्वर की महिमा से रहित है। बाइबल बताएला कि हमें सब कोई पाप कर ली और पाप कर वजह से हमें परमेश्वर कर महिमा से, परमेश्वर कर दया से, परमेश्वर कर प्रेम से, परमेश्वर कर सम्मुख से हमें दूर हुई के लिए बाइबल इस प्रकार से बताएला। तो मैं यहाँ बताए चाहना, पाप ऐसा चीज है कि वो परमेश्वर से हमर से का करेला तो दूरी की बनाएला, वो परमेश्वर का प्रेम से का करेला तो अलग करेला। से कल लेकिन तो पाप इस संसार में जा पाला सारे मानव जाति मन परमेश्वर से दूर हो जाना। लेकिन परमेश्वर को ई पाप से बचाए कर लगिन एक तोर लेकिन एक योजना के बनाला, पूरा संसार का लेकिन एक योजना के बनाला। और यहाँ बाइबल कहेला जा में दिखली कि मसीहा मोर लगिन मरल गिला कहीं किस प्रकार से में दिखिला। रूमी कर पत्री 5:8 वचन कर अनुसार से जहाँ में दिखिला तो खुशी कर बात यहाँ में देखे सकेला। इस प्रकार से बताएला, परंतु परमेश्वर हम पर अपने प्रेम की भलाई इस रीति से प्रकट करता है कि जब हम पापी थे तभी मसीह हमारे लिए मरा। बाइबल बताएला परमेश्वर का प्रेम कर भलाई की इस रीति से प्रकट कला, जब हमें मानवा मन हमें पापी रही, परमेश्वर से दूर हो जे रहे, मसीह का कला अपन जीवन के दी दिला तोर लगिन, पूरा संसार का लगिन, पूरा मानव जाति का लगिन। वो सारे पाप के वो अपन शरीर में ली लेवेला और कलवरी क्रूस में वो का होला बलिदान होएला। ऐसे यीशु मसीह तोर लगिन कलवरी क्रूस में बलिदान होला, वो लहू के बहाला, वो भी तोर पाप कर लगिन, तो के पाप से आजादी करे कर लगिन, तो के पाप से छुटकारा देवे कर लगिन, तो के पाप से मुक्ति देवे कर लगिन, तो के पाप से उद्धार देवे कर लगिन यीशु मसीह तोर लगिन मराल गेला। यदि आइसु कर पर विश्वास करीला तो निश्चय तो उद्धार के पावे के बाइबल कहेला। जा हमें देखिला रोमी कर पत्री 10:9 कर अनुसार से जा हमें देखिला, जब ये वचन के हमें ध्यान पूर्वक हमें सुनीला, इस वचन के हमें पढ़ीला तो यहाँ हमें हमें मैं पढ़े के हमारे बीच में रूमी कर पत्री 10:9 में मैं पढ़े चाहना। यहाँ कहला, यदि तू अपने मुंह से यीशु को प्रभु जानकर अंगीकारे, यदि तो ऐसे यीशु मसीह के अपन मुंह से तो अंगीकार करबे कि यीशु मसीह मोर प्रभु हके, यीशु मसीह मोर बनाए वाला हके कह के जब ते अंगीकार करथिस, तो एक पर विश्वास करथिस ने से बाइबल बताला और मन से ते विश्वास करथिस कि परमेश्वर को के मारे हुए में से जिलाला के जा में विश्वास करीला तो निश्चय हम उद्धार के पाओ। काले कि यीशु मसीह तोर लगिन मारल गेला, यीशु मसीह तोर लगिन गड़ाल गेला, यीशु मसीह तोर लगिन फिर से तीसरा दिन जी उठला कह के जा हमें विश्वास करीला तो उद्धार हमर हके, मुक्ति हमर हके कह के बाइबल बताला। हमें पाप से हमें के छुटकारा मिली और वो परमेश्वर का प्रेम से, वो परमेश्वर का साथ में हमें फिर से एक रिश्ता के हमें बनाए सकीला। कल के जिस प्रकार से जब हमें पहला यूहन्ना का किताब और 5 कर 13 वचन कर अनुसार से जब में बाइबल दिखिला और यह बहुत ही अद्भुत बात हम लेकिन लिखाला, इस प्रकार से कहेला, "मैंने तुम्हें जो परमेश्वर के पुत्र के नाम पर विश्वास करते हो कि तुम जानो कि अनंत जीवन तुम्हारा है।" यदि ऐसे में परमेश्वर का पुत्र यीशु मसीह का नाम में जा में विश्वास करीला तो अनंत जीवन हमर लगिन है के, अनंत जीवन तोर लगिन है के, वो युगानुयुग कर जीवन तोर लगिन है के। ऐस पूरा अनंत जीवन पूरा मानव जाति कर हर एक लोगों मन कर लगिन है के, लेकिन शर्त ये है कि हमें कि यीशु मसीह का नाम में विश्वास करे के। जे व्यक्ति यीशु कर ऊपर नाम विश्वास करेला, वो आदमी निश्चय उद्धार के पावे, वो अनंत जीवन के पावे। कल के परमेश्वर तोर से प्रेम करेला, यीशु मसीह तोर से बहुत ही प्रेम करेला और यीशु मसीह का नाम कर द्वारा तो उद्धार के पावे, तो मुक्ति के पावे। ऐसे में बताए चाहना कि परमेश्वर किस हमर से प्रेम करेला। वो इतना प्रेमी परमेश्वर है के वो नहीं चाहेला कि कोई और भी नष्ट हो जाबे, वो नहीं चाहेला कि कोई और भी एक नरक कर आइक में जलबेन से। लेकिन तो परमेश्वर नरक से आइक से बचाए के लेकिन अपन बेटा यीशु मसीह की संसार में भेज दिला, जे हमिन के नरक में एक दिन हमिन के जले के रहे। लेकिन यीशु मसीह क्या कला, अपन लहू के दे दिला ताकि वो एक दिन हमें हमेशा हमेशा काल का लेकिन हमें नरक में नहीं जलो कह के यीशु मसीह अपन शरीर का सारे लहू के दे देवेला से। कल मोर भाई और मैं बहन, मैं बताए चाहना, तो ये नरक में ना जा, तो यीशु मसीह कर ऊपर विश्वास कर ले, तो यीशु मसीह के तो ग्रहण कर ले। और जब तो यीशु मसीह कर ऊपर विश्वास करबे तो निश्चय तो उद्धार के पाबे, निश्चय तो एक अनंत जीवन के पाबे। और केवल अनंत जीवन केवल यीशु ही नाम में मिलेला। मैं भाई और बहन, में बताए चाहना, तो यीशु मसीह कर नाम कर ऊपर तो विश्वास कर। कल कि यीशु मसीह तोर से बहुत ही प्रेम करेला, ऐस भी तोर से बहुत ही प्रेम करेला, ऐस भी तोर इंतजार में है, का मोर बेटी मोके एक्सेप्ट करी कर, मोर का मोर बेटी मोके ग्रहण करी के उ तोर इंतजार के करत है। मोर भाई और बहन, मैं बताए चाहना, वो ईश्वर को तोर से बहुत ही प्रेम करेला। ऐस में बताए चाहना, सच में यदि ऐसे में यीशु मसीह के हमें मुँह से अंगीकार करो थी और मन से विश्वास करो थी तो निश्चय हमें पाप से हम उद्धार के पाओ, हमें मुक्ति के पाओ। कल की बाइबल वादा करेला और जो भी पवित्र शास्त्र बाइबल में लिखा है, वो ऐसा बात ना कि वो झूठा ना लगे, वो सच्चाई है कि इसमें हमारे बीच में एक सच्चाई के में लिखे हन और यीशु मसीह पूरा संसार कर लोग मन के उद्धार और मुक्ति देवे सकेला। तो इस कर वचन के इस जगह तक रखो ना और ये वचन कर द्वारा परमेश्वर सब कोई के आशीष करी। आमीन।